السلام عليڪم ناظرين، پروگرام ڊبيٽ سان گڏ مان آهيان منهنجو ميزبان فياض نائچ ۽ مون سان گڏ ملڪ جا سينيئر صحافي موجود آهن شاهين قريشي صاحب ۽ امداد سومرو صاحب اڄوڪي پروگرام جا پينلسٽ آهن ۽ گفتگو جي شروعات جيڪا ڪيون ٿا اها پاڪستان جي سياسي منظرنامي تي جيڪو 9 مئي جو واقعو ٿيو ان کان پوء جيڪا جهڙي نموني سان پي ٽي آء جي جيڪا آهي ٽوڙ ڦوڙ ڀڃ ڊاهه شروع ٿي آ، روز ڪو نه ڪو هڪ ٻه اڳواڻ اچي پي ٽي آء کان جدا ٿيڻ جو اعلان پيا ڪن، ان تي معاملي تي گفتگو ڪنداسون ۽ ساڳئي وقت جيڪو آهي القادر ٽرسٽ جي حوالي سان جيڪو نيب جي ٻڌڻي ٿي آ ان تي به گفتگو ڪنداسون اڄوڪي پروگرام ۾. جي شاهين قريشي صاحب ڪس طرح ديکتي هين آپ يي جو پي ٽي آء ڪي اپنا ٽوٽ ڦوٽ شروع هو گئي هي؟ جي ها ماضي قريب ۾ يعني ڪوئي سات آٺ سال ۾ باجوا ڊاڪٽرائن ڪي مڪمل ناڪامي اور عمران پروجيڪٽ ڪو ڪلوز ڪرني ڪي پروسيس ڪي بعد اب يي ٽوٽ ڦوٽ منطقي انجام ٿا اس ليي ڪي جس پي ٽي آئي ڪو اسٽيبلشمينٽ لوگون ڪو محڪمه زراعت ڪي ذريعي اور ادھر ادھر سي کينچ ڪي جو بنايا ٿا اب ان ڪا عمران خان ڪا جو سياست هي وو کل ڪي ڀي سامني آ گئي هي اور وو فوج ڪي اوپر حمله آور ڀي هئي 9 مئي ڪا جو هي واقعه ڀي هئا اور اس ڪي بعد انهون ني ليت و لال سي ڀي ڪام ليا اس ڪي مذمت بلڪه انهون ني تو يي ڪها ڪي آئنده پڪڙا گيا پھر اس طرح ڪي واقعات هونگي تو کهني ڪا مقصد هي ڪي پھر اس پارٽي ني جسي جوڙ ڪي جمع ڪر ڪي اڪٺا ڪر ڪي ڪيا گيا آج مين ني بڙا ماتم ديکا ڪئي جگهون پي ڪوئي اس طرح ڪي جو صحافي ماتم ڪر رهي ٿي ڪي جيسي ڪوئي بڙا ظلم هي اگرچه هم انساني حقوق ڪي جو هين علمبردار هين آزادي اظهار ڪي علمبردار هين ليڪن همين ڪنفيوژن ڀي نهين رکني ڪي جس طرح سي پارٽيان هماري ماضي مين ايجنسيان بناتي رهين ٺيڪ هي نا اور پيپلز پارٽي ڪو توڙني سي لي ڪر اور بي بي شهيد ڪي خلاف عدم اعتماد اور جو هي آئي جي آئي ڪي تشڪيل ڪون ڪون سا واقعه اس قوم ني نهين ديکها آئين ڪي پامالي آئين آئين ڪو توڙني والي عدالتون ڪي جانب سي اس ڪو جو هي حق بجانب قرار the دينا نظريه ضرورت مان لينا تو يه تو اس ملڪ ڪي اندر ايڪ سياه باب هي ليڪن آج ڪي جو جب اس تسلسل ڪو مختصر سي مد نظر رکتي هين تو پي ٽي آئي ڪي تشڪيل اور اس ڪي احيا جو هي ورنه سنگل ايڪ سيٽ عمران خان ليتي ٿي ليڪن جب يه پروجيڪٽ عمران بن گيا اور اس ڪي بعد لاڊلا نمبر ون نواز شريف پر اٽيڪ ڪيا گيا اور انهين پاناما ڪي ذريعي اور جوڊيشري ڪي ذريعي ملا جلا ڪي ڌڪا ديني ڪا فيصله ڪر ليا گيا تو پھر اس مين لاڙلا نمبر ٽو ڪو لايا گيا اب لاڙلا نمبر ٽو ڪي پارٽي جو هي پرو اسٽيبلشمينٽ پارٽي ٿي جو ڪي جرنيلو ڪي ذريعي آئي آخر ڪار جس ڪا انجام جنرل فيض يا جنرل باجوا ڪي اينڊ پي آيا تو ليڪن اب سوال يه هي ڪي جب وو فوج پر هي حمله آور هو گئي تو هماري اسٽيبلشمينٽ ڪي پاس ڪوئي چاره نهين ٿا تو آج جو هين. امداد سومرو صاحب توهان ڪيئن ٿا ڏسو هن سڄي منظرنامي کي؟ ڇا پروجيڪٽ عمران خان وائنڊ اپ ٿي سگهندو ائين ئي جيئن الطاف حسين جو پروجيڪٽ وائنڊ اپ ڪيو ويو؟ ها بلڪل وائنڊ اپ ٿي چڪو آهي هاڻي ڪا منهنجو خيال آهي ڪسر پويان باقي ڪونهي اوهان ڏسو روزانو ۽ ڊائي هارڊ شيرين مزاري جهڙا جيڪي ماڻهو جيڪڏهن پي ٽي کي ڇڏي وڃن ان کان سواء اهو به هن وقت چوٻول آهي هر پاسي ته شاهه محمود قريشي به شايد پي ٽي آء کي ڇڏي وڃن يا گهٽ ۾ گهٽ ڪنارا ڪشي ڪن سياست کان سو صورتحال جيڪا آهي اها بلڪل پروجيڪٽ عمران خان پنهنجي وائنڊ اپ ٿي چڪو آهي. وائنڊ اپ ٿيڻ جي هڪڙي وڏي نشاني اها آهي ته عمران خان ڏسو هڪ وقت هيو ته عمران خان جي گهر جي سامهون جٿا هوندا هيا، عمران خان عدالت ۾ پيش ٿيڻ ويندا هيا ته عمران خان سان جيڪي آهن ماڻهن جا هڪڙا ٽولا هوندا هيا وڏا وڏا عدالت جي درو ديوار جيڪي آهن اهي انهن جو حمله آور هوندا هئا. هن وقت عمران خان صاحب اڪيلو انهن جي زال اهي وڃن پيا عدالتن ۾ ۽ ٻي ڳالهه عمران خان صاحب کي جيڪو رليف ملندو هيو ماضيء ۾ اهو به نٿو پيو ملي. سو پروجيڪٽ عمران خان منهنجو خيال آهي ته وائنڊ اپ ٿي چڪو آهي. عمران خان صاحب کي عمران خان ئي ختم ڪري سگهيو پئي، عمران خان کي عمران خان ئي بچائي سگهيو پئي. اهو ضرور پاڪستان جي جيڪا تاريخ آهي ان ۾ اهو ٿيندو آهي ته ڇاڪاڻ ته هتي مارشلائون لڳنديون رهيون آهن ته سياستدان اتان ئي پيدا ٿيندا آهن. پر ان ۾ سروائيو اهي ڪري ويا جن سياست کي پوء سياست سمجهي ڪيو. عمران خان صاحب غلط فهمي جو شڪار ٿي ويا، هنن سمجهيو ته هو شايد رياست کان وڏي طاقت آهن. عمران خان صاحب پنهنجي هڪڙي الڳ سان پيرلل اسٽيبلشمينٽ قائم ڪرڻ جي ڪوشش ڪئي. ادارن جي اندر عمران خان صاحب جيڪي آهن اهي ٽوڙ ڦوڙ ڪئي، چاهي فوج هجي، چاهي سپريم ڪورٽ هجي، اتي عمران خان کي لڳو ته هنن کي پنهنجو اتي سسٽم جيڪو آهي اهو انهن کي ٺاهڻ کپي. هاڻي فوج جهڙو جيڪو ادارو آهي، ڊسپلنڊ ادارو آهي، ان ۾ ان قسم جي شيء ظاهر آهي ممڪن نه هئي. ڪوشش ته عمران خان صاحب وڏي ڪئي ۽ ان منهنجو خيال آهي عمران خان صاحب جيڪي آهن اهي ڀل ۾ 9 مئي ۽ 10 مئي ڪري ويهي رهيا ته ان جو انجام ظاهر آهي اهو ٿيڻو هيو. هاڻ اوهان ڏسو فياض حسين چوهاڻ جي پريس ڪانفرنس ٻڌو ته هاڻي ته جيڪي آهن اهي گواهه شاهد سامهون اچن پيا ۽ اهي شيون ظاهر پر آهي هاڻي 9 اهو مئي عدالت ۾ تائين پروف ٿئي. 9 مئي تائين جيڪي ڪجهه ٿيو ظاهر آهي عمران خان جا هينڊلر جيڪي هيا اهي 9 مئي تائين ته ان سان گڏ هئا. ڇا هاڻي جيڪو اها ڪارروائي ٿئي پئي اها ائين ئي جيڪو آهي ڪجهه اڳواڻن تائين ۽ ان کان پوء انهن جو سافٽ ويئر اپڊيٽ ڪري اهي پريس ڪانفرنسون ڪرائيندا يا هينڊلرس تي به ڪا ڪارروائي ٿيندي؟ ڏسو جيڪي هينڊلرس عمران خان جا جيڪي فوج جي اداري اندر جيڪڏهن سمجهيا پئي ويا ته انهن کي منهنجو خيال آهي پهريون کان ئي جيڪو آهي اهو انهن جي خلاف ڪارروايون ٿيون آهن. ڪور ڪمانڊر لاهور ڏسو ان ڏينهن انهن کي هٽايو ويو، فيض حميد صاحب ريزائن ڪري ويا، ان کان اڳ ۾ اظهر عباس صاحب سمجهيو پيو اهي ريزائن ڪري ويا، جنرل قمر جاويد باجوا صاحب هئا ته انهن جي ايڪسٽينشن انهن کي نه ملي، سو اهي هينڊلرس ته منهنجو خيال آهي عمران خان صاحب جا اتي هاڻي ڪونه رهيا آهن ۽ خاص طور تي جيڪڏهن هيا به ته 9 مئي واري واقعي کان پوء جيڪا اندران آئي آهي پنهنجو ريزسٽنس آئي آهي يا جيڪو سينٽيمينٽ اڀريو آهي فوج جي اندر اهو ته ظاهر آهي عمران خان جي لاء ته ڇا اهو بذات خود جنرل عاصم منير جيڪو آهي ان کي سنڀالڻ سنڀالڻ جي ڪوشش پيا ڪن، روزانو تقرير، روزانو ڪٿي وڃي دورو ڪرڻ، ڇاڪاڻ ته اها ڪاوڙ تمام شديد آهي عمران خان جي اگينسٽ. ڪڏهن به پاڪستان جي فوج ائين ناهي ڏٺو، ايم آر ڊيون هليون آهن، اي آر ڊي هلي آهي، ڀٽو شهيد جو لاش آيو، بينظير شهيد ٿي، مرتضيٰ ڀٽو شهيد ڪيو ويو ته ان ان ۾ اهو ظاهر آهي ماڻهن پنهنجو ري ايڪشن ضرور ڏيکاريو آهي، ٽرينون جليون، دڪان سڙيا، ٽينڪون سڙيون پر ڪڏهن ائين ڪونه ٿيو آهي ته جي ايڇ ڪيو جي اندر ماڻهو گهڙي وڃن. ڪڏهن ائين ڪونه ٿيو آهي ته ڪور ڪمانڊر هائوس ساڙي ڇڏجي. سو اهو اهو جيڪو ري ايڪشن آهي اهو شديد آهي ۽ ان ان ري ايڪشن جي ڪري جيڪا عمران خان صاحب جا جيڪي جيڪڏهن ڪير هو ڪنهن جي دل و دماغ ۾ جيڪڏهن عمران خان سان ٿوري گهڻي همدردي يا محبت اڄ به هوندي ته اهي به خاموش ٿي ويا آهن، سائلينٽ آهن، اهي به عمران خان جي ڪنهن به قسم جي سپورٽ ڪرڻ لاء تيار نه آهن. اڇا قريشي صاحب کان پڇون ٿا قريشي صاحب. جي سائين. آپ بڙي اپنا وہ رهي هين ليفٽ ڪي ايڪٽيوسٽ رهي هين اور پھر ظاهر هي جب اس مين هم ديکتي هين ڪي چيزون ڪو گلوبل پرسپيڪٽو مين انالائز ڪيا جاتا هي اور يه جو هم ني ديکا هي ڪي جب سي عمران خان ڪي حڪومت گئي هي تو جس طرح وهان پي امريڪا ڪي اندر جو حالانڪه ان پي الزام لگا ڪي وہ خط دکايا ٿا عمران خان ني ڪي اس ڪي حڪومت ڪو وہ امريڪا ختم ڪر رها هي ليڪن وهان سي زلمي خليل زاد سميت مختلف جو ڪانگريس پرسنز هين ان لوگون ني جس طرح رد عمل ديا هي تو اس سي يه لگتا هي ڪي شايد وو اس سي خوش نهين هين تو ڪيا آپ ڪي خيال مين اگر گلوبل پرسپيڪٽو مين ديکا جائي تو ڪيا عالمي اسٽيبلشمينٽ ڪي وو حصي جو عمران خان ڪو سپورٽ ڪر رهي هين وو اس پروجيڪٽ ڪو ايسي هي بس دفن هوني دين گي؟ نهين ايسا هي ڪي يه جو رد عمل خليل زلمي خليل زاد يا ديگر سينيٽ ڪي اراڪين ڪانگريس ڪي طرف سي آيا هي اس ڪو اپني اور جگه پي رکين وو تو لابيئسٽ ڀي هوتي هين اور وهان پي چونڪه پيڊ پاليٽڪس هوتي هي ان ڪي ڊيموڪريسي ڀي پيڊ هوتي هي اور ملين مين چندي هوتي هين مين ني خود جا ڪي ان ڪو وزٽ ڪيا هوا هي ان ڪي اليڪشن ڀي ديکي هين ليڪن مين اس ڪي علاوه پاڪستان ڪي تناظر مين عالمي اسٽيبلشمينٽ ڪي رول ڪو يه ڊيفائن ڪرون گا ڪي پاڪستان ڪي موجوده خارجه پاليسي بالخصوص بلاول ڀٽو زرداري ڪي ٽينيور ڪي اندر اسٽيبلشمينٽ اور يه تمام اس وقت ڪي جو هي متحده حڪومت ڪا اسٽانس جو هي وو يه هي ڪي وو اس وقت چائنا اور رشيا اور ريجنل، علاقائي، جو قوتين هين جس ڪي اندر همارا ايران ڀي هي جس ڪي اندر همارا سعودي عرب ڀي هي ان ڪي اوپر اپنا ريلائنس رکنا چاهتي هين بالخصوص جو ايڪ سال هو چڪا هي اس متحده حڪومت ڪو اتحادي حڪومت ڪو اور ابي تڪ جو هي وو نائنٿ ريويو ڀي ڪمپليٽ نهين هوا آئي ايم ايف ڪو اور آئي ايم ايف ني تو همين جو هي ديواليه ڪرني ڪي وو تمام ڪوششين ڪي جن ڪا پهلا اعلان جو هي عمران خان ني ڪر ديا ٿا. कि ये श्रीलंका बनेगा और हम दिवालिया होंगे और हमारी कमज़ोर मईशत वाला मुल्क जो है वो एटमी क़ुव्वत के तौर पे नहीं रह सकेगा। और ये तीन टुकड़े भी होने की उन्होंने बात बिल्कुल इब्तदा में कर दी थी। तो लिहाजा ये सारे सिलसिले को इस्टेब्लिशमेंट भी, पाकिस्तान की जमहूरी सियासी क़ुव्वतें भी अंडरस्टैंड कर रही हैं और जिसके अंदर जो है वाशिंगटन पोस्ट के अंदर जो है ये हमारी वज़ीर मुमलिकत ख़ारजा हिना रब्बानी खर का जो वाशिंगटन पोस्ट ने एक कम्युनिकेशन को डिस्क्लोज किया था कि वो उन्होंने हिना रब्बानी खर ने जो है प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ को अमेरिका से एक मैसेज भेजा कि हमें चाइना के साथ ताल्लुकात के मुकम्मल समरात का फ़ायदा लेना है और हमें कोई ऐसे कमज़ोर और कंफ्यूज सिग्नल नहीं देने। तो वो उसका मकसद यही था कि बिलखसूस पाकिस्तान पीपल्स पार्टी जिस फॉरेन पॉलिसी पे चलती है, उसको तस्लीम किया गया है मुत्तहिदा हुकूमत के पॉलिसी के तौर पर और पाकिस्तान की मिलिट्री इस्टेब्लिशमेंट का रुझान भी यही है कि चूंकि अमेरिका और यूरोपियन ममालिक के साथ चलने की बजाय इस वक्त जो है चाइना के और जो है रूस के साथ इत्तेहाद करके इलाकाई ममालिक के साथ ताल्लुकात को बेहतरी में लाया जाएगा। और कुछ इशारे ऐसे भी मिलते हैं कि इमरान खान के सिग्नल पकड़े गए हैं, जिस वजह से जो है ये सूरत हाल इस तरह गई है कि जब पहले उन्होंने साइफर का एक ड्रामा किया, ये तो एक अदाकारी मशहूर है इमरान खान की, लेकिन उसके बाद वो चूंकि उन्होंने उसको कवर दे रखा है कि यू टर्न लेना बड़ी अच्छी बात है, ये बड़ी कोई मजाक वाली बात नहीं, एक बड़ी संजीदा बात है कि उन्होंने हमें जो है खारजा अमूर में आइसोलेट कर रखा था अपने 3.75 साल में, लेकिन मजीद जो है उन्होंने उसी तरह हमें जो है खाई में फेंकने की कोशिश की। तव्हां लाहौर में वेठा आहियो, लाहौर जो जेको जेको आम तौर जेको चयो वञे थो त इमरान खान जो जेको सपोर्ट बेस आहे, उहो उनजी ज़ात सां माण्हुनि जो लॻाव आहे, माण्हुनि जो पंहिंजो जेको आहे उनजी फॉलोइंग, पर्सनल फॉलोइंग आहे। हिन सॼे 9 मई खां पोइ उन ते कहिड़ो इम्पैक्ट पियो आहे ऐं ही जेका माण्हू छॾींदा था वञनि, उन सां उन इमरान खान जी जेका फॉलोइंग आहे या जेका उनजी पॉपुलरिटी जो लफ़्ज़ इस्तेमालु थिए थो पियो, उन ते छा इम्पैक्ट पवे थो? ॾिसो, हाणे इहो त अॻिते जेकॾहिं सूरत हाल इमरान खान साहिब लाइ का बहितर अचे थी, हू वरी वापसि सियासत करण जी पोज़ीशन में अची था वञनि त उहो पोइ ख़बर पवंदी। पर जेका हिन वक़्तु जेका सिचुएशन आहे, उन में पॉपुलर बेस जेका इमरान खान साहिब जी, उहा मूंखे त तबाह थींदी नज़र थी अचे। सबबु इहो आहे त इमरान खान साहिब जेके, जिन माण्हुनि जी इमरान खान साहिब सां मोहबत हुई, जेके माण्हू इमरान खान साहिब खे बतौर हीरो ॾिसी रहिया हुआ या जेके पोलिटिकली सम्झनि पिया त पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग नून करप्ट जमातूं आहिनि, इमरान खान साहिब हिकिड़ो बहितर ऑप्शन आहे उन्हनि जे मुक़ाबले में, त उन्हनि माण्हुनि कॾहिं बि इमरान खान साहिब ते का तनक़ीद बर्दाश्त न पई कई। करप्शन जो इल्ज़ाम इमरान खान ते जेको लॻो, उन्हनि उन ते यकीन न पई कयो। पर हाणे जॾहिं इमरान खान साहिब जो जेको सहर या जादू आहे, उहो 9 मई जे वाक़िअनि खां पोइ टुटो आहे, त माण्हुनि इमरान खान जा जेके पंहिंजो फॉलोअर आहिनि, उन्हनि बि ज़ाहिर आहे मुख़्तलिफ़ आस्पेक्ट ते, मुख़्तलिफ़ शयुनि ते गौर करणु शुरू कयो आहे ऐं इमरान खान जो असल चहिरो जेको आहे, उहो माण्हुनि जे साम्हूं अचणु शुरू थी वियो आहे। उन जे करे मूंखे लॻे पियो त हीअ आहिस्ता आहिस्ता न बल्कि तेज़ीअ सां इमरान खान जी जेका सपोर्ट बेस आहे पॉपुलर, उहा बि कमज़ोर थींदी। रुॻो इहो न आहे त इमरान खान खे माण्हू छॾे वेंदा। न, इमरान खान साहिब जो ख़्यालु आहे त जहिड़े नमूने सां पीपल्स पार्टीअ ते मुसीबत आई, ज़िया जे दौर में पीपल्स पार्टी सर्वाइव करे वई, वरी मुशर्रफ़ जे दौर में पीपल्स पार्टी सर्वाइव करे वई, त हू इन पंहिंजे भुल में आहिनि त को हुननि खे बि वापसि जेका पंहिंजी बेस आहे, उहा ईअं मिली वेंदी, पॉपुलर बेस, इलेक्शन छॾे वेंदा त को फ़र्क़ु न पवंदो। इमरान खान साहिब मुंहिंजो ख़्यालु आहे त हिन मामले में ग़लति जो शिकार आहिनि ऐं छाकाणि त खान साहिब जे जिथे पंजाब आहे, जितां इमरान खान साहिब खे घणी सपोर्ट आहे, ज़ाहिर आहे जितां इमरान खान साहिब इक़्तिदार में बि आया, उतां जो माण्हू जेको आहे, उहो बेशक एंटी एस्टेब्लिशमेंट थी वञे, पर उहो विगोड़ जी, फसाद जी सियासत खे कंहिं बि तौर ते पसंदि नथो करे। 9 मई जे वाक़िअनि पंजाब खे बिल्कुलु तब्दील करे छॾियो आहे इमरान खान जे अगेंस्ट सूरत हाल। खान साहिब खे डिफेंड नथो करे। पहिरीं शुरू में पहिरें ॾींहुं, ॿिए ॾींहुं थियो पिए, पर जीअं जीअं वक़्तु गुज़रियो आहे त इमरान खान खे डिफेंड करण वारा माण्हू। अच्छा, यो साॻियो सवाल कुरैशी साहब भी पंहिंजो लाहौर में वेठल आहिनि। कुरैशी साहब, आपसे भी मैं ये सवाल करूंगा कि ये जो 9 मई के बाद जो पहले था। क्योंकि कल भी अपना इमरान खान जब अदालत में थे तो उसने कहा कि ये इलेक्शन से भाग रहे हैं, इलेक्शन करवा दें बस मेरा मसला इनको पता लग जाएगा। तो अब भी हुकूमत जो है वो इलेक्शन वाले मामले पे तो क्लियर नहीं है। क्यों अब भी खौफ है हुकूमत को कि पॉपुलरिटी इमरान की इतनी है कि वो इलेक्शन के अंदर अभी मैटर करते हैं? नहीं, जो है ना, इमरान खान को इतना ज्यादा मीडिया में माजी में डिस्कस किया गया है, जब 8 कुर्सियां रख के और जो 126 दिन का जो है उनका धरना बिमा वलीमा हुआ था, तो हम हर बात में इतना ज्यादा इमरान इमरान डिस्कस करके जो है पाकिस्तान की पॉलिटिक्स को एक मखसूस अंदाज में ले जाते हैं। आज की रेलिवेंट बात यह है कि पाकिस्तान की मिलिट्री स्टेब्लिशमेंट को अपनी संजीदगी साबित करने के लिए ये देखना होगा कि क्या वो लाडले नंबर 2 से फासला पैदा करते हुए लाडले नंबर 1 के पास तो नहीं आ जाएगी। इस पे जमहूरी कुव्वतों की और पाकिस्तान के मीडिया की नजर होनी चाहिए। इस पे भी बातचीत करते हैं। कुरैशी साहब, ये बड़ा अहम सवाल आपने उठाया कि अब जो है जो इंजीनियर्स हैं वो उनके पास वो इंजीनियरिंग करेंगे कि नहीं करेंगे। वक्फा लेते हैं, वक्फे के बाद आके इस सवाल से बात को आगे बढ़ाते हैं। नाज़रीन, वक्फो वठूं था, वक्फे खां पोइ असां सां गॾु रहिजो। Welcome back नाज़रीन, अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। PTI जूं तेज़ी सां किरंदड़ विकटूं ऐं कप्तान जी सियासत जो मुस्तक़बिल, उन ते गुफ्तगू हलंदड़ आहे। शाहीन कुरैशी साहब ऐं इमदाद सुमरो साहब मुल्क जा ॿ नामियारा सहाफ़ी ऐं तज्ज़िया असां सां गॾु आहिनि। कुरैशी साहब, वक्फे पे जाने से पहले जो आपने सवाल किया था, मैं इमदाद सुमरो साहब से पहले इसका जवाब पूछना चाहूँगा। इमदाद साहब, तव्हां छा था सम्झो, जेका मालूमात ऐं तज्ज़ियो तव्हांजो छा आहे त इंजीनियर जेके आहिनि उहे का नई पंहिंजो का जोड़जक कंदा या जीअं कुरैशी साहब चयो त लाडलो नंबर 1 माना हुननि जे बक़ौल त नवाज़ शरीफ़ साहब ॾे वरी उन्ही पासे वेंदा, या हिन भेरे उहे हिन सॼे मामले में हथु न विझंदा? ॾिसो, असल में जेका सूरत हाल आहे उन में इहो त कॾहिं बि न हूंदो त हाणे पीपल्स पार्टी या मुस्लिम लीग नून खे वापसि फ्री हैंड मिलंदो। टियों को ग्रुप, को प्रेशर ग्रुप, उहो ज़ाहिर आहे उहो साम्हूं अची सघे थो। उन में जहांगीर तरीन ग्रुप जेको आहे उहो मुतहरिक आहे, ॿियूं फोर्सिस मुतहरिक आहिनि। परवेज़ इलाही साहब महफ़ूज़ आहे हिन वक़्त ताईं। मुमकिन आहे त परवेज़ इलाही साहब खे वापसि का जेको आहे ज़िम्मेदारी मिली वञे। जेतोणीकि परवेज़ इलाही साहब अञा ताईं क़ाबिल क़बूल न आहिनि, पर उन हूंदे बि ज़ाहिर आहे हिकिड़ी इहो जेको हूंदो, सभई ॿ पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि, टियों बि को ग्रुप हुजे त उहा हिकिड़ी शइ साम्हूं अची सघे थी। ऐं अहम शइ इहा आहे त जेके PTI जेकॾहिं केरु इंजीनियरिंग न बि करे त PTI छॾींदड़ जेके माण्हू आहिनि उहे पाण बि उन्हनि जी इहा कोशिशि हूंदी त हू कंहिं बजाए कंहिं पॉलिटिकल पार्टीअ में जॉइन करण जे हिकिड़ो अलॻि सां हू ग्रुप ठाहिनि त जीअं उन्हनि जो उहो अघामनि, उहे प्रॉपर उन्हनि जो अघु लॻे। सो ही सभु जा सभु माण्हू न को मुस्लिम लीग नून में वेंदा, न को पीपल्स पार्टी में वेंदा, कुझु वेंदा जिते जिते जेके इम्पोर्टेंट माण्हू आहिनि, पर बाक़ी जेके ॿिया इलेक्टेबल्स आहिनि उन्हनि जी मेजॉरिटी जेका आहे उहा मूंखे लॻे थी त उहो पंहिंजो को ग्रुप ठाहींदी। हा, जनूबी पंजाब जा जेके आहिनि उहे उन्हनि जी मेजॉरिटी पीपल्स पार्टी में वञी सघे थी। सेंट्रल पंजाब में तव्हां ॾिसो त पीपल्स पार्टीअ जो वोट बैंक बि कोन्हे, त सेंट्रल पंजाब जा जेके इलेक्टेबल्स PTI छॾींदा, उहे नून लीग में गुंजाइश कोन्हे। पीपल्स पार्टीअ में जेकॾहिं उहे वञनि था त उन्हनि खे लॻंदो त उहो नुक़सानु थींदो उन्हनि जो, त उहे पंहिंजो हिकिड़ो अलॻि ग्रुप ठाहे जेको आहे पंहिंजी पॉलिटिक्स कंदा। त हिकिड़ो टियों ज़ाहिर आहे हिकिड़ो फोर्स जेका आहे उहा साम्हूं रहंदी। PTI जेकॾहिं हुनखे कलअदम नथो कयो वञे, बेशक इमरान खान साहब नाअहिल थी वञनि, माना इंजीनियर पंहिंजी इंजीनियरिंग कंदा ज़रूरु। जी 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 बिल्कुलु। जी कुरैशी साहब, इंजीनियर इमदाद सुमरो साहब कह रहे हैं कि इंजीनियर हजरात जो हैं वो इंजीनियरिंग जरूर करेंगे और तीसरा ग्रुप बनाएंगे। जी देखिए ना, जो इम्कान है वो आइंदा इलेक्शन में मिक्स्ड और स्प्लिट मैंडेट का और बढ़ गया कि जिस तरह इमदाद साहब कह रहे थे कि भाई जाहिर है जनूबी पंजाब में उधर जहांगीर तरीन भी हैं, इधर नून लीग का फैक्टर भी होगा, उधर से देखिए मैं एक मिसाल आपके और इमदाद साहब के सामने रखना चाहता हूँ कि इन्होंने पीपल्स पार्टी वालों ने कराची में डिलीवर किया और सबसे ज़्यादा सिंगल लार्जेस्ट पार्टी का स्टेटस लिया, लेकिन 11th our जब MQM का बाइकाट करा दिया गया तो उसमें जो है जमात इस्लामी को फेवर की गई और आज जमात इस्लामी PTI के साथ शेक हैंड करके डिफ़िकल्टी पैदा करना चाहती है, जबकि पॉलिटिकली पीपल्स पार्टी उसको रेजिस्ट कर रही है। तो क्या पाकिस्तान का जो सियासी नक्शा मरकज़ के अंदर और सूबाई सतह पे हुआ करेगा, उसके अंदर काफ लीगें भी होंगी, परवेज़ इलाही के अंडर पीटीआई भी होगी, नून लीग भी होगी, पीपल्स पार्टी भी होगी, जनूबी पंजाब का टिल्ट भी होगा, सराइकी महाज जो पहले ख़त्म हो गया पीटीआई का, उसमें तरीन फैक्टर कहाँ जाएगा, पीपल्स पार्टी फैक्टर कहाँ जाएगा। तो इस तरह कहने का मकसद है कि ये डिवाइडेड सिचुएशन और स्प्लिट मैंडेट जो है वो तो इस्टेब्लिशमेंट को जो है सूट करता है। तो क्या जमहूरी कुव्वतों को, इस्टेब्लिशमेंट को ये नहीं कहना चाहिए कि आप हैंडलर्स को भी, मैं नहीं कहता कि इसी वक्त बेनकाब करें और उनको करें, लेकिन इसके ऊपर एक पॉलिसी स्टेटमेंट आना चाहिए कि जमहूरियत वाकई कमिटमेंट है पाकिस्तान की कॉरपोरेट आर्मी की कि नहीं है, कि भाई पाकिस्तान की सियासत को खुदारा ये छोड़ दें। हमारे पास बहुत कम चॉइसेस रह गई हैं कि पहले सी पैक था, सी पैक को जो है इमरान खान ने बर्बाद किया। अब जो मर्जिंग सिनेरियो के अंदर आलमी सतह पर इक्तसादी और जो है जियो स्ट्रेटेजिक इम्कानात हैं, उनके अंदर भी अगर हमने अंदरूनी तौर पर अदम इस्तेहकाम रखा तो चाइना की सबसे बड़ी जो हमारे से एक ही मुतालबा है कि अंदरूनी इस्तेहकाम को इंश्योर कीजिए। तो क्या हमारी, क्योंकि हमारे मुल्क में सही में एक जुमला ज़रूर कह दूं कि एक्स सर्विसमैन भी और जो वेटरन्स जो नाम के जो लोग हैं वो भी इतने इम्पोर्टेंट हो जाते हैं कि एक जर्नल की नवासी जो है वो पकड़ी नहीं गई, और जबकि वो उस दिन अंदलीब अब्बास के साथ फिर रही थी। तो बहुत सारे सवालात सरफेस पे हैं कि आज भी इमरान खान तो नहीं पकड़े गए। की शायद कहीं पे कमिटमेंट है। बस मैं उससे एक आखिरी सवाल करता हूं। इमदाद साहब, आखिरी सवाल तव्हांखे पोइ, तव्हां छा था सम्झो त इहा जेका इलेक्शन आहे उहा टाइम ते थींदे ॾिसो था? ॾिसो, इलेक्शन मूंखे नथो लॻे अक्टूबर में थिए। अक्टूबर खां इलेक्शन 2-3 महीना अॻिते वञी सघे थी, जनवरी फरवरी या मार्च में इलेक्शन ईंदी। अक्टूबर में मूंखे थींदे नज़र नथी अचे, सूरत हाल नाहे जो अक्टूबर में चूंडूं थियनि। ज़ाहिर आहे उन इमरान खान साहिब खे पाण बि इन जो ख़दशो हुयो, उनजे करे इमरान खान साहिब जेके आहिनि उहे उभराइप ते अची उन्हनि इन क़िस्म जूं हरकतूं कयूं आहिनि। तो चूंडूं मूंखे लॻे थो त मार्च अप्रैल ताईं वञी सघनि थियूं, अक्टूबर में थींदे नज़र न पियूं अचनि। तव्हांजी वॾी महिरबानी इमदाद सुमरो साहब, तव्हां सां गॾु ज्वाइन कयो। कुरैशी साहब, प्रोग्राम को हम जारी रखते हैं और बात करते हैं कश्मीर के मामले पे, जहां पे आज जो है पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन और बल्कि मुल्क के वज़ीर ख़ारजा, चूँकि उसने ख़ुद आज कहा कि मैं आज इस जलसे में पाकिस्तान के वज़ीर ख़ारजा की हैसियत से बात कर रहा हूं, और उसने कहा कि मैं जो है जब वज़ीर ख़ारजा की हैसियत से बात करता हूं तो फिर मैं अपनी पार्टी को नहीं, मुल्क की सारी पार्टियों को और सारे लोगों को रिप्रेजेंट कर रहा होता हूं। और अच्छी बात यह हुई कि वहाँ पे आज जो था वो पीपल्स पार्टी का की तरफ से वो जलसा बुलाया गया था, लेकिन उसमें पीपल्स पार्टी के मुख्तलिफ जो अपना पाकिस्तान के जो अपना सूबे हैं और फेडरेशन के जो अपना फेडरेटिंग यूनिट्स हैं उनके सदूर को भी बुलाया गया था। उसके अलावा जमीयत उलमा इस्लाम और MQM और दूसरी पार्टियों को भी बुलाया गया था ताकि पाकिस्तान की तरफ से एक मैसेज जाए, न कि एक पार्टी का मैसेज जाए। और उसमें काफ़ी हद तक कुरैशी साहब, बिलावल साहब का जो आज का ये जलसा था बाग का, एक कंसेंसस के साथ उसने एक मैसेज भेजा है कि वो जो है एक पाकिस्तान का एक मैसेज भेजा है उसने, जिसमें JUI भी थी, जिसमें MQM भी थी, और फिर फेडरेटिंग यूनिट्स जो भी हैं इस्लामाबाद से लेकर सिंध से लेकर सब इलाकों की नुमाइंदगी भी वहाँ पे करवाई। जी, बल्कि मैं ये कहूँगा कि ये एक स्टेट्समैन का किरदार जो सामने आया है, पाकिस्तान के सबसे नौजवान जो है सियासतदान और पाकिस्तान की एक वफाकी पार्टी के सरबराह चेयरमैन भुट्टो, बिलावल भुट्टो की तरफ से, कि उन्होंने दौरान तकरीर जो है ये भी कहा कि मैं PTI की जो है पॉलिसी को भी रिप्रेजेंट कर रहा हूँ। तो कहने का मकसद है कि ये एक विजन रखने वाले बड़े सियासतदान का जो है इजहार होता है कि वो तमाम फेडरेटिंग यूनिट्स, तमाम जो है इलाकाई ग्रुप, तमाम सियासी जमातें और पार्लियामेंट के अंदर मौजूद तमाम सियासी जमातों की तरफ से आलमी सतह पर एक पैगाम दिया कि भाई ये जो इसके ट्रैवलिंग के नाम पे या सयाहत के नाम पे आप आए हैं, तो ये इंडिया क्या करना चाह रहा है और इंडिया को उन्होंने एक्सपोज किया कि इंडिया तो अपने यहाँ ह्यूमन राइट्स नहीं मानता। आपको याद होगा कुरैशी साहब के जब गोवा में बिलावल भुट्टो जरदारी साहब शंघाई कोऑपरेशन ऑर्गेनाइजेशन के इजलास में गए थे, वहाँ पे जब पाकिस्तानी मीडिया से बात कर रहे थे तो किसी सहाफ़ी ने यहाँ के मुल्क के अंदरूनी मामलात के हवाले से जो ख़ास तौर पर तनकीद हो रही थी पीटीआई की तरफ से उस दौरे के ऊपर सवाल किया तो उसने कहा कि मैं अब ये इस वक्त मैं पूरे पाकिस्तान को रिप्रेजेंट कर रहा हूँ, मैं इस जो ये तनकीद इस तरह की कन्फ्लिक्ट की मैं कोई भी बात यहाँ पे नहीं करना चाहता, ये इंटरनल पॉलिटिक्स वहाँ जाके हम करेंगे, खेलेंगे। जी, आप ही की बात में इजाफा करूंगा कि इससे पहले जब अमेरिका में बिलावल भुट्टो बतौर वजीर खारजा गए और वहां पर इमरान जो इतना प्रोपेगेंडा करते थे कि उन्होंने रूस से सस्ते तेल की बात की और फिर रूस की वजह से उनकी जो है हुकूमत को तख्ता जो है सजा बनाया गया, तो जब उनसे इमरान के दौरे रूस के बारे में पूछा जाता था तो वो उनको सपोर्ट करते थे इमरान खान को। और यही एक सियासत और यही एक जो है ज़र्फ की बात होती है कि जब आप मुल्क की नुमाइंदगी कर रहे होते हैं तो अपनी ज़ात को या अपने फौरी मफादात को नहीं देखते, आप एक स्टेट्समैन के तौर पर अपने वतन और उसके मफादात का जो है पेश करते हैं। और आज के जलसे में भी जो आलमी सतह पे जिन ममालिक ने शिरकत की उनको भी ये मजबूत पैगाम उन्होंने भेजा कि वहाँ पे जो है प्लेबिसाइट जो है खुद हक के खुद इख्तियारी, उसके बगैर कोई फ़ायदा नहीं। और ये जो तासुर उन्होंने दिया है कि भाई यहाँ हालात है, तो हालात बिल्कुल ख़राब हैं और ये जेल में जाने के मुतरादिफ हैं जो हालात हैं वहाँ पे। तो बड़ा एक मौसर मैसेज गया, बर वक्त पोलिटिकल आलमी सतह पे एक्शन किया बिलावल भुट्टो साहब ने। एक गुज़िश्ता रोज़ उन्होंने पार्लियामेंट में खिताब किया और आज एक एहतजाज किया, और जो कि एक सियासी पार्टी, मैं ये रिकॉल करता हूँ कि शेख अब्दुल्ला जब मकबूजा कश्मीर के कठपुतली वजीर आला थे, तो भुट्टो शहीद ने भी इंदिरा गांधी और उनके जोड़ तोड़ पर शेख अब्दुल्ला के पूरे पाकिस्तान में छुट्टी भी कराई थी और मुल्क गिर सतह पर नहीं सिर्फ आलमी सतह पर मोबिलाइजेशन कराई गई और कश्मीर के जो है मामले को उजागर किया गया था। तो आज जो उसने एक और बात की जो बड़ी मेरे ख्याल में मैंने तो अपने इसमें पहली मर्तबा सुनी है कि उसने कहा कि जब मैं यहाँ पे मुल्क से बाहर जब मैं रिप्रेजेंट कर रहा होता हूँ तो उसने पाकिस्तान को रिप्रेजेंट कर रहा होता हूँ, मैं मुजफ्फराबाद को भी रिप्रेजेंट कर रहा होता हूँ, तो मैं श्रीनगर को भी रिप्रेजेंट कर रहा होता हूँ। ये बड़ी इंपॉर्टेंट बात है क्योंकि ये पाकिस्तान के आइन के रू से तो Kashmir is not the part of Pakistan, लेकिन वजीर खारजा की हैसियत से उसने ओनरशिप ली कि वो जो हैं वो हमारे इलाके हैं और मैं उनको रिप्रेजेंट कर रहा होता हूँ। ये बड़ी स्ट्रेटेजिकली बहुत फैयाज बिल्कुल दुरुस्त कह रहे हैं। ये एक बात जो है 2 दिन से 3 दिन से बड़ी डिस्कस हो रही है कि बिलावल साहब ने जो कहा है कि क्या ये जो कुछ भी टूरिज्म हो रहा है और उसके जो पैसे आएंगे या जो फल है, क्या वो जो है श्रीनगर के लोगों पर खर्च होगा कि दिल्ली चला जाएगा वो पैसा। तो वो जो है हमारे जो कश्मीरी भाई हैं, चाहे वो मुजफ्फराबाद में हो, बाग में हो या श्रीनगर में हो, वो उनके जो है इंडिजीनियस हैसियत को बहुत जो है नुमाया कर रहे हैं कि उनकी आज़ादी जो है और उनकी शनाख्त जो है उसको अव्वलियत दे रहे हैं, जो कि एक आलमी सतह पर जिसको पजीराई मिलेगी। क्योंकि जब देखिए आप मामले को इस तरह रीजनल डिस्प्यूट के तौर पे लेते हो कि भाई हमारे पास जो मकबूजा इलाका है वो आज़ाद कश्मीर है, इंडिया के पास ऑक्यूपाइड कश्मीर है, आप फिर वो एक एथिकल वो नहीं रखते जो बिलावल साहब ने रखा है कि कश्मीर पर हक कश्मीरियों का है। तो ये एक इतनी बड़ी इनिशिएटिव है और एक इतना बड़ा वाज़े तौर पे इजहार हो रहा है कि आज उन्होंने, चूंकि ये गली गली बात होगी कि अगर टूरिज्म से वहाँ डॉलर आ रहे हैं तो क्या वो इन्वेस्टमेंट जो है श्रीनगर और मकबूजा कश्मीर के दीगर इलाकों में होगी। ये सवाल उन्होंने आलमी सतह पे टूर करने वाले भी और उन ममालिक की खारजा पॉलिसी वालों को भी कहा और पाकिस्तान में भी यही मैसेज दिया है। लेकिन बहुत एक मौसर और कामयाब खारजा पॉलिसी की। नुमाइंदगी कर रहे हैं और सबसे बढ़कर अगर ये इसको कंपेयर किया जाए, जो हम बात कर रहे थे अपना, कि जिस तरह उसने, आपने कहा कि स्टेटमेंटशिप दिखाई कि उसने पीटीआई का भी नाम लिया। आपको याद होगा जब इमरान खान वजीर आजम की हैसियत में यूएन जाते थे, वहां जाते थे, तो उस वक्त भी उसको ये होता था कि मैं वापस जाऊंगा, उसको गिरफ्तार करवा लूंगा और उसके पंखे हटवा दूंगा जेलों से, उनको ये कर दूंगा। आपको याद होगा कि वो बहैसियत वजीर आजम के मुल्क से बाहर किस तरह बातें करते थे। नहीं, वो तो देखिए कि मैं एक बात कहना चाहता हूँ, जिस तरह इमदाद साहब भी कर रहे थे तो कुछ तो मैं समझ भी पा रहा था, लेकिन बात यह है कि हम इमरान, इमरान, इमरान और उसकी पॉपुलैरिटी का गुण गाते हैं। सवाल ये है कि उसको तो हवा भरी गई है, जो जिस तरह गुब्बारों में हवा भरी जाती है, तो वो आदमी ने कहाँ स्टेट्समैन का सबूत दिया बाहर जाकर? वो मतलब जो एक नौजवान क़यादत की अपनी उम्र का तकाजा भी नहीं देखता और बारिश आती है, पानी आता है, उन्होंने तो एक मसखरापना भी दिखाया है और गैर ममालिक के अंदर भी जाके पाकिस्तान और पाकिस्तानी सियासतदानों और पाकिस्तान की जमहूरियत के साथ वाबस्तगी को कभी हाईलाइट नहीं किया। मैं एसी उतार दूंगा, मैं फ्रिज करा दूंगा और मैंने कहा कि मैं उसको खाकान को वो कर दूंगा, जरदारी का जो है एसी उतरवा दूंगा, तो इनका मजाक उड़ाते रहे हैं। वो एक जो है ना, आसिफ जरदारी की मैं इस बात से समझता हूँ कि वो एक खिलाड़ी हैं जिन्हें एक मखसूस एजेंडे के तौर पे जो है सेलेक्ट किया गया। उनके अंदर कोई स्टेट्समैनशिप नहीं है। उन्होंने ये साबित किया है कि वो किसी एजेंडे पर हैं, वरना 9 मई का वाकया होता और उनके अंदर सियासत की अलिफ बे भी होती तो वो उसकी मजम्मत करते, जबकि उन्हें बंदयाल कोर्ट के अंदर बंदयाल साहब सजेस्ट कर रहे हैं कि आप मजम्मत कर दें, तो क्या बंदयाल साहब ने नहीं महसूस किया कि वो तो आपकी भी रिक्वेस्ट को नहीं सुन रहा है, वो एक आदमी किसी दीगर एजेंडे के ऊपर चल रहा है, उसकी कंसिडरेशन और प्रेफरेंसेस और प्रायोरिटीज और किस्म की हैं। ये लोग जो जोक दर जोक छोड़ के जा रहे हैं। सर, ये जब बात आती है ना, ये जब बात आती है ना कुरैशी साहब, तो हमें मसला ये होता है कि हम इससे आगे बात करेंगे ना करें, क्योंकि ये एजेंडा इमरान खान का ज़ाती एजेंडा था या उसके हैंडलर्स का एजेंडा था, क्योंकि ये बहुत ख़तरनाक फिर हम तरफ निकल चलते हैं। मेरे ख्याल में ये इस पे एक राय बड़ी बात मैं देता हूँ कि हैंडलर, देखिए मैं हैंडलर हूँ, मैं आपसे मखसूस काम लेना चाह रहा हूँ, ठीक है, लेकिन आप कहाँ कहाँ क्या क्या रोल अदा कर रहे हैं। इमरान खान के बारे में ये कहा जाता है कि वो मल्टीटास्किंग कर रहे थे और उनके ताने बाने और जगहों पे थे और यही वजह बनी कि उनकी हैंडलर से तजादात जो है नुमाया हो गए। क्योंकि आपको याद होगा कि हमने 90 की दिहाई में अपना यहाँ पे कराची पे ऑपरेशन हुआ और उसमें आके हमारे फोर्सेस ने आके दिखाया कि ये जिनाहपुर के नक्शे मिले हैं, ये हुआ है, ये सब कुछ हुआ है। लेकिन फिर मुशर्रफ साहब ने जिस तरह आके पेट्रोनाइज किया था उस सारी जमात को, और फिर 12 मई और ये सारे वाकयात हुए थे, 22 मई का वाकया हुआ था यहाँ पे, अपना रैलीज पे फायरिंग हुई थी, हमारी बहन गजाला बतूल जो है वो शहीद हुई थी, बाकी लोग शहीद हुए थे। तो ये जो सारा और बल्दिया फैक्ट्री का सानिहा, ये सारे जो वाकयात हुए थे, मुशर्रफ ने उस सारे को पेट्रोनाइज किया। हालांकि 90 की दिहाई में हमारे अस्करी इदारे कह चुके थे कि जिनाहपुर के नक्शे हैं और ये जो है कनेक्शन है रॉ के साथ। वो फिर उस वक्त मुशर्रफ ने उस सारी बातों को सेट असाइड कर दिया, सारा पावर उनको दे दिया। फिर जब वो हटे तो फिर वही सारे इल्जाम फिर रिन्यू हो गए। जी फयाज साहब, मैं आपकी बात को एंडोर्स करता हूँ कि हमारे जो मुकामी हैंडलर्स हैं वो अपने एजेंडे पे बदकिस्मती से चलते उसी तरह रहे जिस तरह की आपने निशानदेही की है, लेकिन वो जिनापुर वाले जो खिलाड़ी थे उनमें और इमरान खान में इसलिए फ़र्क है कि ये जो फॉरेन फंडिंग के मामलात हैं और जो ये रेल पेल है, मैं आपसे सवाल करता हूँ कि नो कॉन्फिडेंस वोट के बाद आज इतने इतने बड़े जलसे हुए हैं। मैं तो मौजूदा हुकूमत की कारकर्दगी से अदम इत्मीनान का इजहार करता हूँ कि क्या इन्होंने कहा है कि इसका हिसाब दें कि इतने बड़े बड़े 60 जलसा आम जो हैं उनके फंड्स कहाँ से आ रहे हैं। तो कहने का मकसद है कि ये मामलात को हम मिक्स नहीं कर सकते। वक्त खत्म हुआ चाहता है। डेमोक्रेटिक और पाकिस्तानी सहाफी के तौर पे अपनी आंखें खुली रखनी पड़ेंगी, क्योंकि इमरान खान आपकी بڙي مهرباني آپ ڪي بڙي مهرباني سائين قريشي صاحب کان اجازت وٺون ٿا ناظرين توهان کان به اجازت وٺون ٿا پروگرام جو وقت پورو ٿئي ٿو پنهنجي ميزبان ۽ اسان جي پينلسٽ کي ڏيندا اجازت سدائين گڏ.